हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं पूजा तिवारी आपके अपने यूट्यूब चैनल पूजा तिवारी अवधी गीत पर स्वागत करती हूँ। दोस्तों, आज हम आप लोगों के लिए एक सोहर का उठान लेकर आए हैं, लेकिन आप लोगों से एक विनती है कि जब तक ननद की बारी ना आए आप लोग वीडियो को बंद मत करिएगा, क्योंकि ननद की बारी आने के बाद ही आपको आनंद मिलने वाला है। इसलिए आप लोग वीडियो को लास्ट तक देखिए। पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट ज़रूर कीजिएगा। खटिया पे राजा बैठे, मचिया पे रानी बैठे, मचिया पे रानी बैठे हो। राजा कई डरा बाबुल के बरहिया, तो के काने तब हो। राजा कई डरा बाबुल के बरहिया, तो के काने तब हो। जवन हमरी अम्मा लागे, उहे तोहरी सास लागे, उहे तोहरी सास लागे हो। राजा उहे लागे बाबुल के नानी, तो ओ नहीं के नेवा तब हो। राजा उहे लागे बाबुल के नानी, तो ओ नहीं के नेवा तब हो। जवन हमरी अम्मा लागे, उहे तोहरी सास लागे, उहे तोहरी सास लागे हो। रानी उहे लागे बाबुल के दादी, तो ओ नहू के नेवा तब हो। राजा उहे लाग, रानी उहे लागे बाबुल के दादी, तो ओ नहू के नेवा तब हो। जवन हमरी भाभी लागे, उहे तोहरी सरहज लागे, उहे तोहरी सरहज लागे हो। राजा उहे लागे बाबुल के मामी, तो ओ नहू के नेवा तब हो। राजा उहे लागे बाबुल के मामी, तो ओ नहू के नेवा तब हो। जवन हमरी भाभी लागे, उहे तोहरी जेठनी लागे, उहे तोहरी जेठनी लागे हो। रानी उहे लागे बाबुल के मामा, तो ओ नहू के नेवा तब हो। रानी उहे लागे बाबुल के आमा, तो ओ नहू के नेवा तब हो। जवन हमरी बहिन लागे, उहे तोहरी साली लागे, उहे तोहरी साली लागे हो। राजा उहे लागे बाबुल के मौसी, तो ओ नहू के नेवा तब हो। राजा उहे लागे बाबुल के मौसी, तो ओ नहू के नेवा तब हो। जवन हमरी बहिन लागे, उहे तोहरी ननद लागे, उहे तोहरी ननद लागे हो। रानी उहे लागे बाबुल के बुआ, तो ओ नहू के नेवा तब हो। रानी उहे ला
गए बाबुल के बुआ तो वो नहू के नेवा तब हो। इतनी बचन रानी सुननी सुनहु नाही पवनी सुनहु नाही पवनी मचिया पर से गिर गईनी हाथ गोड़ टूटी गई न पुतरी उलटी गईनी हो। राजा अब ना करबे बाबुल के बरहिया नदिया नाही नेम तब हो। राजा अब ना करबे बाबुल के बरहिया नदिया नाही नेम तब